चलो सेट 1B एक नंबर आई देखा। एक नंबर कौन था निम्नलिखित प्रश्न संभावित उत्तर मान मध्य ठीक उत्तर बाछि रख। ये मल्टीपल चॉइस दे ताको ठीक उत्तरटा बाछि रख। आईटा कौन देला जदि E इक्वल टू 1 2 3 4 हुए जदि E जो व्यापक सेट हुए और एलिमेंट 1 2 3 4 5 हुअंती एवं S इक्वल टू के देला S इक्वल टू 2 4 हेले S डैश बार करे। S डैश कौन E माइनस ए ईटा केते देला 1 2 3 4 5 माइनस S टा केते ई माइनस एस टा केते 2 4 इटा फेले केते माने माइनस एथर नथियो के 1 1 3 5 1 3 5 वाला आर आंसर के देला 1 3 5 वाला आर आंसर। 2 आईटा गला जदि E इक्वल टू जदि कोन E इक्वल टू के देला जदि E इक्वल टू ए बी सी डी हुए एवं टी इक्वल टू ए बी हुए ताने टी यूनियन टी डैश केते आम आगु पढ़ते गोटे टी ए यूनियन ए डैश इक्वल टू ई इक्वल टी यूनियन टी डैश ई हम कि आम प्रमाण कर टी डाला टी डैशटा केते ई माइनस टी ईटा केते ए बी सी डी टीटा केते ए बी टीटा केते ए बी माने एटू फेले के रहिबो सी डी तार कोन टी यूनियन टी डैश टीटा के ए बी टी यूनियन टी डैश टीटा केते ए बी यूनियन टी डैशटा केते वाला सी डी इधर यूनियन कले केते पारियो ए बी सी डी एटा केते एटा यूनियन की एटा ई देलानी आंसर है तुम प्राक्टिकल थरे थरे तुम जानदब एते बाहर करिया भी दरकार ना से परी कौन देला 3 एटा देला E इक्वल टू ए बी सी डी और T इक्वल टू ए बी हेले T इक्वल टू ए बी हेले T इंटरसेक्शन T डैश आमे जानचंती मनकर A इंटरसेक्शन A डैश इक्वल टू 5 एम्प्टी सेट एटा देखिबा एटा हमर को टी डैश बाहर इटी बाहर को जना आगु को कोच एटा टी इंटरसेक्शन टी डैश टीटा केते ए बी इंटरसेक्शन टी डैश टा केते सी डी आंको भीतर किछ कॉमन एलिमेंट अछि कि नाही एम्प्टी सेट शून्य सेट बाय ताको 5 है ना आर ये हो 5 तो आईविटा कोन देला आईविटा कोन देला ए यूनियन ए डैश माइनस ए डैश इंटरसेक्शन ए हेले आमे एटी करते टी यूनियन टी डैश टा केते पाइले ई पाइले एटी सेन ए यूनियन ए डैश टा केते ई पाइबा व्यापक सेट माइनस ए इंटरसेक्शन ए डैश टा केते टी इंटरसेक्शन टी डैश टा हम 5 सब ए इंटरसेक्शन ए डैश टा केते 5 तापर ई माइनस 5 केते ई तना आर चला ई इपरि भीटा कौन देला E माइनस ए डैश केते ए हम आगु पढ़छन E माइनस ए डैश तबटा भीटा कौन देला E माइनस ए भीटा दे भी आईटा E माइनस ए यूनियन E माइनस बी E माइनस ए केते ए डैश यूनियन ई माइनस बी हम बी डैश जानते ए डैश यूनियन बी डैश अच्छी के ए डैश यूनियन बी डैश ना आम डिमोनर थ्योरी कौन जानते ए यूनियन बी डैश टा कौन जानते ए डैश इंटरसेक्शन बी डैश आ गोटे पढ़ते कौन ए इंटरसेक्शन बी डैश टा केते इक्वल टू ए डैश यूनियन बी डैश ए डैश यूनियन बी डैश कौन ए इंटरसेक्शन बी होल डैश लिखि पारे ए इंटरसेक्शन बी होल डैश तन कोटी ए इंटरसेक्शन बी होल डैश दे इटा हला तार आंसर तो भी डबल एटा कौन देला ए डैश इंटरसेक्शन बी डैश डिमोनर थ्योरम कौन जानते ए डैश ए यूनियन बी होल डैश इक्वल ए डैश इंटरसेक्शन बी डैश तो ए यूनियन बी होल डैश हम
सेमती VI टा कौन देला V ट्रिपल आईटा A माइनस B यूनियन B माइनस A आम एटा कौन जानते सामंजस्य अंतर कौन A डेल्टा B आम कौन जानते एटा A डेल्टा B जानते A डेल्टा B जानते देख ये A डेल्टा B ना यहाँ थोड़ा आम कौन लिखे A डेल्टा B A डेल्टा B आउट सूत्र कौन जानते A यूनियन B माइनस A इंटरसेक्शन B तेना कटा हम A यूनियन B माइनस A यूनियन B माइनस A इंटरसेक्शन B इटा हम तो एक्सटा कौन देला एक्स देला कौन A यूनियन A डैश अब डैश आम A यूनियन A डैश हमको E डैश E डैश रो E डैश रो E डैश कौन इक्वल टू केते E हाँ सॉरी एक्सटा कौन देइतला एक्सटा केते देइतला एक्सटा एति देइतला एक्सटा देला A यूनियन A डैश रो डैश A यूनियन A डैश टा केते E डैश रो डैश E रो डैश सॉरी A यूनियन A डैश केते E रो डैश माने एम्प्टी माने हमको एटा व्यापक सेट देला E आर E डैश माने कौन आ भीतर नथियो कोटा एम्प्टी सेट इक्वल टू 5 तेना एटा हम 5 सही पड़े एक्स आई कौन देला A डैश यूनियन B डैश रे कौन डैश आम कौन जानते कौटू डिमॉर्गन लॉ रे कौन जानते A डैश रो डैश इंटरसेक्शन B डैश रो डैश A डैश रो डैश केते A B डैश रो B तन A इंटरसेक्शन B तन एक्स डबल आईटा कौन देछि A यूनियन B रो डैश डिमॉर्गन थ्योरम को A डैश इंटरसेक्शन B डैश A डैश इंटरसेक्शन B डैश अछि A डैश इंटरसेक्शन B डैश ता डिमॉर्गन एक नंबर सला तले आमे भी 2 नंबर देखियो तापर कौन दउछि निम्न 2 नंबर कोन निम्नलिखित उत्तर मानक मध्य ठीक उत्तर गुड़िक बाछि लेख ठीक गोटे लिखे आईटा कौन देला A माइनस B यूनियन B माइनस A इक्वल A यूनियन B माइनस A इंटरसेक्शन B आम इटा कौन आईटा कौन देला A माइनस B यूनियन B माइनस A इक्वल टू A यूनियन B माइनस A इंटरसेक्शन B इटा ठीक कि भूल देखिए ये दुटा केते A डेल्टा B एटा भी कौन A डेल्टा B A डेल्टा B तीटा समान तो एटा ला ट्रू तो 2 एटा देखिए 2 एटा कौन देला A डेल्टा B इक्वल टू B डेल्टा A आम कौन जानते सामंजस्य अंतर सामंजस्य A डेल्टा B इक्वल B डेल्टा A आम कौन जानते क्रम विनिमय आम जो सामंजस्य अंतरटा क्रम विनिमय ताने एटा हला ट्रू सही परी 3 एटा कौन देला A यूनियन B डैश इक्वल A डैश यूनियन B डैश ना एटा फॉल्स कारण A यूनियन B डैश कॉम्प्लीमेंट इक्वल A डैश इंटू B डैश एटा हला डिमॉर्गन थ्योरम एटा हला फॉल्स सही परी आई बीटा कौन देला A यूनियन B A इंटरसेक्शन B रो कॉम्प्लीमेंट इक्वल A रो कॉम्प्लीमेंट यूनियन B रो कॉम्प्लीमेंट तना आई बीटा हला ट्रू बीटा के देला फाई ऑफ कॉम्प्लीमेंट इक्वल E एटा हला ट्रू हला फाई रो माने एम्प्टी सेट रो ना कॉम्प्लीमेंट हला E सेट व्यापक सेट एटा हला ट्रू तबर V एटा कोन देला E ऑफ कॉम्प्लीमेंट इक्वल टू फाई E ऑफ कॉम्प्लीमेंट फाई ट्रू तब पी डबल आईटा कौन देला A यूनियन A डैश इक्वल टू 5 एटा हला फॉल्स कारण A यूनियन A डैश हला E एटा हला फॉल्स से पर V आईटा कौन देला B ट्रिपल आई A इंटरसेक्शन A डैश इक्वल E एटा हला फॉल्स कारण A इंटरसेक्शन A डैश इक्वल टू 5 से पर आई एक्सटा के देला A यूनियन A डैश रो डैश
इक्वल ई ए यूनियन ए डैश के ई डैश ई तार एटा कले ई डैश टा केते ई डैश इक्वल टू 5 एटा ई नो एटा हला फॉल्स ई डैश टा केते ई डैश टा 5 किंतु एटा ए परी टेस्ट टा कोन देला ए इंटरसेक्शन ए डैश डॉट डैश ए इंटरसेक्शन ए डैश केते 5 डैश केते 5 डैश इक्वल टू ई डाला फॉल्स डाला ये दिले ट्रू है 3 नंबर कोन देला 3 आई देला 3 आई कोन देला जदि ई इक्वल टू जेड हेले समस्त युग्म संख्यार परिपूरक सेट निर्णय कर ई इक्वल टू जेड तन ई सेटटा कोन ई सेटटा केते ईटा देला ता माने केते 0 प्लस माइनस 1 प्लस माइनस 2 प्लस माइनस 3 प्लस माइनस 4 एम छरिबने समस्त युग्म संख्यार परिपूरक सेट समस्त युग्म संख्या मानकर सेट ए युग्म सेटटा केमते हबो 0 प्लस माइनस 2 प्लस माइनस 3 ना सॉरी युग्म संख्या 3 हबो 3 हबो प्लस माइनस 4 प्लस माइनस 6 ये सब युग्म संख्या सेट तन को आर कॉम्प्लीमेंट दे आर कॉम्प्लीमेंट मान ए रे कॉम्प्लीमेंट ए डैश केते ई माइनस ए ईटा केते 0 प्लस माइनस 1 प्लस माइनस 2 प्लस माइनस 3 प्लस माइनस 4 माइनस के 0 प्लस माइनस 2 प्लस माइनस 4 प्लस माइनस 6 फिर लोग ई माइनस मान ई रे थिबो ए रे नथिबो कि सब 0 अच्छी सब प्लस 2 प्लस माइनस 4 तने ठीक के हबो प्लस माइनस 1 प्लस माइनस 3 प्लस माइनस 5 सब अजुग्म संख्या गुड़िक रहिबो 3 डबल एटा कोन देला जदि ई माइनस ए इक्वल टू बी हेले तने कोन जे बी कौन कौच बी इंटरसेक्शन ए ओ बी यूनियन ए सेट द्वारा परिपूरक सेट गुड़िक लेख माने आकर परिपूरक सेट लिखा सी कौन देला आमर कौन देला ई माइनस ए इक्वल टू बी तन कौन ये कौन है इम्प्लाई दैट ई माइनस ए डैश इक्वल टू बी देला तमने ए डैश इक्वल देला आमर कौन देला बी इंटरसेक्शन ए रो कौन देला परिपूरक सेट हैला बीटा केते बी इक्वल ए डैश हमको लिख ए डैश ए डैश ए डैश इंटू ए डैश केते हम 5 डैश टा केते हम जन ई से परि को आ गोटे कोन देला बी यूनियन ए रो परिपूरक सेट डैश बीटा केते ए डैश ए बाहर करछन ए डैश यूनियन ए ए डैश यूनियन ए डैश केते ई रो डैश इक्वल टू 5 तो 3 कोन देला जदि ए ओ यार परिपूरक सेट जथा 5 और 6 उपादान थिले व्यापक सेट ई रो उपादान संख्या केते कोन कहूची सेट ए रो उपादान संख्या केते कार्डिनलिटी इक्वल टू केते 5 देची ता कहूची कोन देची एरा परिपूरक सेट ए डैश कार्डिनल देची केते 6 चले ई सेट केते हला आमे जानछन ई सेट रो कार्डिनलिटी इक्वल टू ए रो कार्डिनलिटी प्लस यार यार परिपूरक सेट बा कॉम्प्लीमेंट सेट रो कार्डिनलिटी माने ए रो कार्डिनलिटी केते 5 प्लस ए डैश 6 हला 11